ఓం హరి ఓం ఓం గణనాం గణపతిం భవామహే కవిం కవీనాముపమస్తవస్తవం ఈశ్వరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదానశ్రవణోదిశ్రీదసాదనం బ్రహ్మో దేవీ బృహస్పతి వాయుర్దేవవాదిమతి నాం ప్రియవదం గురుర్బ్రహ్మా గురుర్విష్ణు గురుర్దేవో మహేశ్వరः तस्मै श्री गुरवे नमः। श्रीमन्महागणाधिपतये नमः। श्रीमहागणपतये नमः। श्रीगुरुभ्यो नमः। ओम देवीं वासुदेवीं देवास्तां स्मरोति सावामे नमो भगवाने वासुदेवाय अयं मोक्षसुमुक्तोऽस्तु वेदसुमोक्तकारि सूर्यादीनां आनुकूल्यताप्रसिद्धिरस्तु हरि ओम्। ओम आदिप्राणायामं देवाय स्वाहा। ओम नारायणाय स्वाहा। ओम मदनाय स्वाहा। अष्टोच्चार्यं गोविन्दाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम गोविन्दाय नमः। ओम वामनाय नमः। ओम शंकराय नमः। ओम श्री केशवनाथाय नमः। ओम दामोदराय वासुदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। ओम नमः आर्य नमः। श्री कृष्णाय नमः। ओम नमो शिवाय। वेदे विदिना विद्वारे ओम गायत्री देवानाय ओम ओम द्वारं ओम महावदनां भक्तां ओम सत्यं सुखये ओम भगवाने प्रसन्ने मामवते दशम ब्रह्मो दोषो वाग्दाने शरणो यारितो दिनवादोषे वरदे वरदे भागि शेषादे कृष्णं गोदां विद्वांस्यं व्यापारं सेवदा ब्राह्मणय वस्तुतमाय वालयां कृष्णे योगिनां उत्तरायणे वधुवादिनोदे ज्योतिर्यां अभिरुद्ध्यां शिवाग्रामस्तोत्रवादे पूर्ववर्णज्योतिर्गणयमुनां विशिष्टायां ईदो सिंहासनस्यासि श्रीमानसोत्रस्य भारतवर्षस्य उत्तरायणस्य देवप्रदानानि द्वाविष्यादिकस्य यस्मसुत्रस्य ऋणवानाति स्मात्रान्तस्य सर्वस्य क्षेमस्यादृष्टे कुमारगामोत्वादिजतं राजद्वारे राजमार्गे द्वारमार्गे जन्म नक्षत्र नाम अरिष्टस्थानस्य श्रीमान संगर्भक्षेदेव सुपरपरमासदेवतां अनोपरक्षात्रिभुवान् अर्चनन्दरक्षमाणः आदौ निर्मित्वेन पूजाविषयेण अतिभक्ताः अलसुखे कृष्णप्रत्यक्षमासितां मूले तत्त्वेमात्माकृतां उच्चौच्चाकरा सर्वतदेवाभूतरां अरुद्वेदेशवेदां निपुणां अंगैषेदा सर्वेषां समासितां आदक्षे विदावदें परिप्रविदें विद्येरिविद्दें ओम आपो वै तपं विश्वा भूत्वा भूतस्रापुं गंगे के नित्ये गोदावदें नर्मदेशराजविद्येश्वरदेवं आयान पूजा पूजाक्षराकानं परिशोधकेन पूजा प्रोक्षां देवं प्रोक्षां आत्मं प्रोक्षां श्रीमन्महादेवताभ्यो ओम गणानां त्वां देवं देशराजं मनामस्मरणस्य साधनं श्रीमन्महागणाधिपत्यायामि नमस्यामि आवाहयामि शुभक्रियामि पादयोगपादोक्रियामि असत्यं प्रेरितक्रियामि औपचारिकस्नानक्रियामि स्नानक्रियामि ओम नमस्कारां पूजमानं गंगामयं सोमं
श्रीमन्महान्यतानुष्ठाप्यामि यज्ञोपितात्मप्यामि नन्दद्वारां राजुषां चतुष्टां गरीं ईश्वरीं सर्वभूताभ्येस्यं श्रीमन्महितां श्रीमन्तान्तारयामि गन्धस्योपकर्णात्मप्यामि अरपुष्पाक्षरेशपूजयामि ॐ शुक्राय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ कपिलाय नमः ॐ एकन्निकाय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ पिताय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गणाधिपाय नमः ॐ केतवे नमः ॐ गणाधीशाय नमः ॐ भालचन्द्राय नमः ॐ गजाननाय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हेरम्बाय नमः ॐ स्कन्दपूर्वजाय नमः ॐ सप्तसिद्धाय नमः कुमारगणनाधिपते नमः नानाविधं परिमलपत्रपुष्पाक्षरप्रियामि रूपमाग्रप्रियामि ओम मनस्पतिर्वेदिके नानाविधसूतं आत्मीयसर्वदेवानां तोपोऽयं प्रतिगतं श्रीमहागणाधिपतये नमः रूपमात्रापयामि साक्षात् प्रत्यक्षदीपं योगदीपालङ्कृतं नैवेद्यं ददामि ओम भूर्भुवस्वरसुर्ये तर्पं योग्यात्मं सत्त्वप्रियामि अम्बुरपूतापरिप्रार्थं पुरदण्डनिरूपं नैश्वरं निवेदयामि हस्तोपचारयामि मुखे ताम्बूलापयामि ताम्बूल्यामि अधमण्डलीनायनिसादे ओम भूतभद्राश्रैष्यास्तुतिलैस्सदां नीराजयारतन्द्राणोर्वान् श्रीमन्महागणाधिपतये आनन्दकर्पूरमण्डलनीराजनप्रियामि नीराजनानन्दनं शुद्धात्मप्रियं करोमि हर नमः पार्वतीपुत्रां श्रीमन्महागणाधिपतये नमः ओम तत्पुरुषाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम नमो राधते नमो गणपतये नमो भगवते नमस्ते सुबन्धुवराय गन्धाय शिवसुताय श्रीवर्धनमूर्ते नमो नमः श्रीमन्महागणाधिपतये नमः मंत्रपुष्पाणि नमस्कारयामि आत्मप्रदक्षिप्यामि पुनर्पूजां करिष्यामि स्तुत्यामि यशस्त्याय नामोऽप्य पूजाभ्याचम् ओम संपूर्णलिङ्गाय सत्यं भक्तं अन्तरहेनं दयाहीनं तेजनादिवं यत्त्वयादेवं दयादेव परिपूर्णतां देवं वेदत्वं सुभवन्तो भवन्तु अस्मान् सर्वदेवतां श्रीमन्महादेवाय शिरसागुणामि हरिः ओम् ओम विभक्तगर्भं शिवं विशालरूपां भूयोजनते लक्ष्मीनस्वामिनाथमाभित्यं ओम श्री लक्ष्मी नमः ओम नरसिंहाय नमः ओम नरसिंहाय नमः ओम कृष्णाय नमः ओम महाभवाय नमः ओम कृष्णाय नमः ओम महादेवाय नमः ओम संभजाय नमः ओम प्रभोजनाय नमः ओम रुद्राय नमः ओम सर्वात्मनाय नमः ओम श्रीमते नमः ओम मुक्तानंदाय नमः ओम श्रीधर्माय नमः ओम हरे नमः ओम भोलाय नमः ओम लक्ष्मी नमः ओम प्रियाय नमः ओम वीरभद्राय नमः ओम पंचरामाय नमः ओम परब्रह्मणे नमः ओम अघोराय नमः ओम गौरभ्याय नमः ओम धर्ममुखाय नमः ओम महाद्वारिणे नमः ओम महाप्रभवे नमः ओम नीलाक्षाय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम दुर्दीक्षाय नमः ओम प्रतापनाय नमः ओम महादेवस्ताय नमः ओम प्राज्ञाय नमः ओम चक्रवर्तीने नमः ओम सदाशिवाय नमः ओम हिरण्यकशिपुने नमः ओम दैत्यदानन्दनाय नमः ओम भद्राय नमः ओम महाभद्राय नमः ओम भद्राय नमः ओम भद्राय नमः ओम करालाय नमः ओम करालाय नमः ओम सर्वदत्ताय नमः ओम विष्णुवाय नमः ओम लोकाय नमः ओम ईशाय नमः ओम सर्वेश्वराय नमः ओम गुरुवे नमः ओम भैरवानंदराय नमः ओम दिव्याय नमः ओम अच्युताय नमः ओम कैलासवाय नमः ओम गौक्षाय नमः ओम अक्षराय नमः ओम शर्वाय नमः ओम हनुमाने नमः ओम वरदराय नमः
Om Adityanam, Om Bhagyanam, Om Sri Krishnayanam, Om Purushottanam, Om Rasayanam, Om Rasayanam, Om Sri Om Sureshwaranam, Om Sarasavaranam, Om Sarvajnanam, Om Sarvasiddhitaranam, Om Adharamusaranam, Om Adhirakaranam, Om Mahandaranam, Om Radharanam, Om Sarvamitaranam, Om Sarvamitaranam, Om Sarvamitaranam, Om Gaddanam, Om Sarvamitaranam, Om Bhaktavasaranam, Om Mahishakukumudaranam, Om Sarvamitaranam, Om Dharikitaranam, Om Punyatranam, Om Bhaktiranam, Om Yatranam, Om Sanadikaranam, Om Vidatujaranam, Om Bhavaderanam, Om Bhavetrayanam, Om Sivasantaranam, Om Sinivasaranam, Om Yadvatiranam, Om Yadmayaranam, Om Yadpalaranam, Om Jagannatharanam, Om Mahagaranam, Om Bhavaderanam, Om Paramatheranam, Om Parajyotiranam, Om Vipulenam, Om Kesayanam, Om Patatvaranam, Om Prasveranam, Om Satyanam, Om Lakshmi-Simhanam, Om Sarvatheyanam, Om Sriranam, Om Prahladaranam, Om Sri Lakshmi-Vishamavartammanenam, Nana-Pushpa-Pujami, Om Shankarakaram Vishwayam Padmanabhutesham, Vishwakaram Samvikavalimpanam, Lakshmi-Kantam Kavalimkaranam, Vande Vishnu-Kotiganam, Om Hrim Shri Kamalakamdali, Sri Lakshmi-Rasi, Om Namaste Om Vidyanam, Om Vidyanam, Om Sarvabhuta-Vidapuranam, Om Satyanam, Om Bodhyanam, Om Sarvyanam, Om Paramadhyanam, Om Vajiranam, Om Padmalayanam, Om Padmayanam, Om Sutyanam, Om Swadayanam, Om Sadayanam, Om Dhanyanam, Om Dhanyanam, Om Lakshmanam, Om Nityapustanam, Om Bhavayanam, Om Adityanam, Om Dityanam, Om Diktanam, Om Svayanam, Om Svayanam, Om Kamlayanam, Om Kantayanam, Om Kamakshayanam, Om Prabhuvayanam, Om Anurvayanam, Om Prayanam, Om Advayanam, Om Advallavanam, Om Asokayanam, Om Buddhayanam, Om Diktayanam, Om Lokashobhanashanyanam, Om Sarvariyanam, Om Parmayanam, Om Lokamakhyanam, Om Padmapriyanam, Om Padmastayanam, Om Padmakhyanam, Om Padmadanyanam, Om Padmapuvayanam, Om Padmukyanam, Om Padmanabhyanam, Om Ramayanam, Om Padmanabhyanam, Om Devayanam, Om Padminiyanam, Om Padmanandiyanam, Om Nirandayanam, Om Sukusananam, Om Prasadyanam, Om Prabhayanam, Om Siddharanam, Om Chandrayanam, Om Chandramodayanam, Om Chandrapujanam, Om Chandralokayanam, Om Vidyayanam, Om Vidyayanam, Om Mahapayanam, Om Krishnayanam, Om Shivayanam, Om Shukratyanam, Om Satyanam, Om Dharayanam, Om Krishnayanam, Om Dharikanayanam, Om Prithishtayanam, Om Shantayanam, Om Sukamayanam, Om Siddhayanam, Om Bhaskarayanam, Om Vidyayanam, Om Pararoganam, Om Sukudanam, Om Shivayanam, Om Vidyayanam, Om Samutanayanam, Om Jayayanam, Om Mandaladeyanam, Om Vishnu-Sayanam, Om Vishnu-Patyanam, Om Sanakyanam, Om Narayana-Mastayanam, Om Darikata-Kusinyanam, Om Dikyanam, Om Sarvapatra-Varnyanam, Om Udganam, Om Agayanam, Om Brahma-Vishnu-Vasudayanam, Om Vidal-Sampananam, Om Bhuveshwaram Sri-Maharashtra-Yoga-Prananam, Parimala-Pushpa-Pujami, Om Ramaya Ramaputraya Ramaputraya Visem, Raghunathaya Sitaya Padayanam, Apadam Gurataram Tatam Padam Gopa Viram Sriram Puya Puyivandiram, Om Sri Ram Ram Ramayanam, Om Ramaputrayanam, Om Ramaputrayanam, Om Ramaputrayanam, Om Rajivanam, Om Srimutayanam, Om Rajendrayanam, Om Raghunayanam, Om Janaki-Varanam, Om Jitrayanam, Om Kamtrayanam, Om Jirdrayanam, Om Shapal-Udayanam, Om Chittavamasayanam, Om Jitattavayanam, Om Samitaprayanam, Om Sarvadevadayanam, Om Pittavadayanam, Om Maya-Madhyayanam, Om Mahadevayanam, Om Mahaviyanam, Om Sarvadevasayanam, Om Samyanam, Om Brahmanyanam, Om Brahmasayanam, Om Mahayogyanam, Om Bhodayanam, Om Sugriya Siddharanam,
Om Sri Jai Ratnavai Om Sri Om Sunai Om Vishwa Om Jai Adhyam Sri
Namaste. Aceh Pijane Besarwan Mulu Besarwan Instagram Besarwan Besarwan Laman Nama Biarni Besarwan Besarwan Saudi Besarwan Mulu Ade Berada Besarwan Mulu Besarwan Besarwan Mulu Besarwan Mulu Mahal Besarwan Besarwan Mulu Besarwan Mulu Sena Sena Besarwan Mulu Besarwan Besarwan
दक्षिणमानुषेभ्य उद्धरिकादेशगन्धि जन्मो अस्तुदेवते वनस्पतेन् ॐ शान्ति शान्ति शान्तिः अत्रं कन्येवान् अत्रं पश्येवाक्षयस्नानम् यश्चिरे कृष्णान् यशेमदबिम्बायहं तस्मिन् इन्द्रं दृष्टवान् तस्मिन् पूषावेदानं तस्मिन् सहस्रश्रेणी तस्मिन् शान्ति शान्ति शान्तिः श्रीसुपरिमुखाभ्यामि शान्त्यामि तस्याभ्यामि कृताभ्यामि अरभस्मभियामि ॐ भोक्तुविश्वहम् अयं भगं विजाम्ये सुगन्धिं विष्णुवर्धनम् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उपानिधनान् मृत्योर्मुक्षीममृतात् श्रीभवानीन्द्रस्वामिदेवताभ्यो नमः अस्मभिरेव प्रियामि ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकं मृत्योर्मुक्षीममृतात् श्रीभवानीदेवताभ्यो नमः वसुध्यामि द्वारान् द्वादशान् चतुष्टान् ईश्वरीं सर्वभूतानां सात्वक्ति स्त्रियं श्रीभवान् संयुक्ताभ्यो नमः अस्मभिरेव प्रियामि गन्धान् गन्धसुप्रियामि अरपुष्पाप्रियामि इदं त्रिगुणाकारं त्रिनेत्रजट्यायुधं वापुमानमेकविदुष्वार्पणं दिशागे गुरुवन्तैश्चाश्चित्रैः कुमरेषु मे तव पूजां करिष्यामि एकविदुष्वार्पणं काशीक्षेत्रनिवासं च गाढभैरवदर्शनं यया प्रियराज्ञविद्वैकविदुष्वार्पणम् उमया सरदेवेशं वाहनं शङ्करम् उच्यते द्रौपावेभ्यो विजयवार्पणम् एकं च ब्रह्मत्रैश्च बुद्धिपुरन्दवेदं महादेवेश पूजार्थं विजयवार्पणम् ये भवानि च संदेवताभ्यो नमः ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ विनाशिने नमः ॐ केशवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ भगवते नमः ॐ युद्धोविदाय नमः ॐ श्रीधराय नमः ॐ गुरवाणे नमः ॐ गत्वाङ्गे नमः ॐ विष्णुदेवाय नमः ॐ श्रीविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ शिवाय नमः ॐ बृहस्पतये नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ सारङ्गे नमः ॐ अहिर्विद्याय नमः ॐ दिगम्बराय
Sudaय Namaha, Om Sudavijaay Namaha, Om Shashwataay Namaha, Om Khandapashavaay Namaha, Om Ajay Namaha, Om Pashvimotikaay Namaha, Om Durai Namaha, Om Pashvataay Namaha, Om Devay Namaha, Om Mahadevay Namaha, Om Abhyay Namaha, Om Hariye Namaha, Om Kushandaye Namaha, Om Abhyay Namaha, Om Dakshat Paraharaay Namaha, Om Haray Namaha, Om Hridaye Namaha, Om Abhyay Namaha, Om Sahasrakshay Namaha, Om Sahasrapade Namaha, Om Apurvadaay Namaha, Om Anantay Namaha, Om Tarakay Namaha, Om Parameshwara Brahmane Namaha, Sri Baba Indra Devata Nanavidam Parimalapatra Pushpa Yami Dhupama Grapiyami Om Varasvati Vedike Nanagandhe Suvidam. Om Varasvati Vedike Nanagandhe Suvidam Madrivan Dhupama Grapiyami Sakshat प्रत्यक्ष दीपन द्रव्यामि धूप दीपयामि नैवेद्यदाने ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो ज्योतिर्गमयामि अमृतमसि वृत्ते तिरुवलं प्राप्य अजित्यं महेश्वरः येश्वरः प्रत्ययामि पादोक्षत्यां नतुं मनोन्मनानः ताम्बुरार्थे अक्षोभयामि ताम्पियामि अथ मंगलनीराजनंदर्शयामि ओम ऋतवस्त्रैश्चरस्वस्त्रैस्तां नीराजन्यादत्तङ्गपाणवल्लोकवासुदेवं देवतापियामि लक्ष्माभ्यां सरोजेन नमः पार्वतीपदीं हर हर महादेव हर ओम ज्योतिर्विद्यां तत्पुरुषात्मेव ज्योतिर् आदौ नारायणो तत्पुरुषात्मे महादेव ज्योतिर् आदौ ज्योतिर् आदौ भास्कराज्ञो ज्योतिर् आदौ ईशान सर्वविद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्मात्मा देवता प्रियामि आत्मवृत्त्यामि पूजन्त्यं गोविन्द्यामि ससुजाप्रियामि Supreme Brahma Sivotam Gotama Sivan Sivam Tom Jasan Silaman Hari Om Shubhagam Shubham Jasan Sivan Silaman Hari Om